भद्रं च मे श्रेयश्च मे वस्यश्च मे यशश्च मे भगश्च मे द्रविणं च मे यन्ता च मे धर्ता च मे क्षेमश्च मे धृतिश्च मे विश्वं च मे महश्च मे संविच्च मे ज्ञात्रं च मे सोश्च मे प्रसोश्च मे सीरं च मे लयश्च मे हृदं च मे मृदं च मे लक्ष्मं च मे नादं च मे जीवादुश्च मे दीर्घायत्वं च मे नवित्रं च मे फलं च मे सुखं च मे शयनं च मे सुषा च मे सुजनं च मे ऊर्च मे सुहृदा च मे पयश्च मे रसश्च मे हृदं च मे मधु च मे सद्भिश्च मे सतेजश्च मे कृशिश्च मे वृष्टिश्च मे जैत्रं च मौद्भग्यं च मे रयश्च मे रागश्च मे पुष्टं च मे पुष्टिश्च मे विभुज मे प्रभुज मे बहुज मे भोजश्च मे पूर्णं च मे पूर्णकरं च मे क्षुदिश्च मे कूजभाश्च मे अन्नं च मे क्षुच्च मे बृहदश्च मे यवाश्च मे नाशाश्च मे तिलाश्च मे उद्गाश्च मे खल्वाश्च मे गोधूमाश्च मे असुराश्च मे प्रियंकवश्च मे नवश्च मे श्यामाकाश्च मे नीवाराश्च मे अस्माच मे मृत्तिकाच मे गिरयश्च मे पर्वताश्च मे सिकताश्च मे वनस्पतयश्च मे हिरण्यं च मे यश्च मे शीर्षश्च मे त्रमुश्च मे श्यामं च मे लोहं च मे अग्निश्च महावश्च मे नीरुभश्च मे ओषधयश्च मे कृष्णवत्स्यं च मे ग्राम्याश्च मे वशवारण्याश्च यज्ञेन कल्पन्तां वित्तं च मे वित्तिश्च मे भूतं च मे भूतिश्च मे वसु च मे वसतिश्च मे कर्म च मे षड्गश्च मे अर्थश्च मे एवश्च मे निधिश्च मे गतिश्च मे अग्निश्च मे इन्द्रश्च मे सोमश्च मे इन्द्रश्च मे सविता च मे इन्द्रश्च मे सरस्वती च मे इन्द्रश्च मे भूषा च मे इन्द्रश्च मे बृहस्पतिश्च मे इन्द्रश्च मे मित्रश्च मे इन्द्रश्च मे वरुणश्च मे इन्द्रश्च मे त्वष्टा च मे इन्द्रश्च मे धाता च मे इन्द्रश्च मे विष्णुश्च मे इन्द्रश्च मे अश्वनो च मे इन्द्रश्च मे मरुतश्च मे इन्द्रश्च मे विश्वे च मे देवा इन्द्रश्च मे पृथिवी च मे इन्द्रश्च मे अन्तरिक्षं च मे इन्द्रश्च मे द्यौश्च मे इन्द्रश्च मे सारस्वतश्च मे पौष्णश्च मे पात्मीवतश्च मे हारयोदरश्च मे विद्मश्च मे बर्हिश्च मे वेदिश्च मे विष्णुनाश्च मे श्रुतश्च मे तमधाश्च मे ग्रावाणश्च मे स्पर्मश्च मे उपरवाश्च मे दशमणे च मे द्रोणकरशश्च मे वाजव्याश्च मे भूतभुश्च मे आधिपत्यश्च मे आग्नेयेभ्यश्च मे हविर्घानश्च मे बृहाश्च मे सदश्च मे पुरोडाशाश्च मे वज्राश्च मे वभ्रथश्च मे सकालश्च मे अग्निश्च मे भर्गश्च मे त्वश्च मे सूर्यश्च मे प्राणश्च मे